अछु सुख रे तू अछु दुख रे तू तो दर्शन मिलिले आत्मा खुशी अछु हस रे तू अछु लुह रे तू कला ठाकुर विष्णु श्रीकृष्ण मो जगा तो आखि हेला चका तू देलु मते डका मु पहुँचिली पूरी सीधा दर्शन तो दरकार तो पाई हजार हजार लोक आसिकिरी गदा महाप्रसाद अलगा प्रकार भड़ा डालमा और खजा सांग मिसिकिरी नबा चाल रथ यात्रार मजा प्रत्येक मुहूर्त भल कि मंद मोर हृदय पाखे तू लागिले भय मु कही दिए जय जगन्नाथ डरेनी मो जन्मटा पुरी रे छातरु देखे मो जगन्नाथ मंदिर व्यू क्षमा मु मागिची क्षमा से करिची जेबे भी करिची भूल जगतर नाथ तू देइची साथ तू मो उपरे रखिता हाथ को अछु सुख रे तू अछु दुख रे तू तो दर्शन मिलिले आत्मा खुशी अछु हस रे तू अछु लुह रे तू कला ठाकुर विष्णु श्रीकृष्ण तू चका नयन।